बीजापुर के अंदरूनी मतदान केंद्र बर मतदान दल के अधिकारी मन ला सुरक्षा के इंतजाम के खातिर हेलीकॉप्टर ले भेजे गिस। पहली चरण के मतदान प्रदेश में बस्तर, राजनांदगांव, कवर्धा अइसन जिला में 7 नवंबर के होना हे। एखर बर मतदान दल के रवानगी के कार्यक्रम आज ले शुरू हो गए हे। बस्तर संभाग के अंदरूनी इलाका में मतदान दल ल नक्सल मन के खतरा से देखत हेलीकॉप्टर से आज रवाना करे गिस। बीजापुर जिला में जिला निर्वाचन अधिकारी के मार्गदर्शन में कतकोन मतदान दल मन ल आज हेलीकॉप्टर से उनकर गंतव्य तक भेजे गिस। ए मौका म मतदान दल के पीठासीन अधिकारी और सहायक पीठासीन अधिकारी के संगे संग पुलिस के जवान मन ल घलो भेजे गे हे, ताकि उमन मन मतदान के प्रक्रिया ला सुरक्षित ढंग से पूरा करा सकें। बता देन कि बीजापुर में 34 ऐसे मतदान केंद्र हवें, जेला निर्वाचन आयोग ह अति संवेदनशील माने हे, जिहां की नक्सल मन के हिंसा के आशंका पहिली ही जताए जा चुके हे। ए बात ला देखत पुलिस और अर्धसैनिक बल के अतिरिक्त जवान मन ला उहां पहिली ले तैनात कर दे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।